आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। केंद्र सरकार ने महिलाएं सरबंधी सुरक्षा योजना गी ब'रे 2025-26 तगर जारी रक्खने दा फैसला कीता ऐ। संसदीय चुनाएं लेई सुरक्षा स्थिति दा जायजा लैने आस्तै 12 ते 13 मार्च गी चुनां आयोग जम्मू कश्मीर दे दौरे पर रौह्ग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लोकतांत्रिक ते नियमें आधारित विश्व व्यवस्था दे इस युगै च अंतर्राष्ट्रीय समुदाय थमां सामूहिक तौर पर शांति दा आह्वान कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च प्रशासनिक परिषद ने नशीलें पदार्थें दी रोकथाम सरबंधी कनून, एनडीपीएस अधिनियम तैह्त अपराधें दी सुनवाई आस्तै पंज खास अदालतें दे निर्माण लेई मंजूरी दित्ती। नीम डाक्टरी संस्थानें च खाली पेदी असामियें गी पुर करने ते रहबर खेल अध्यापकें दे मानदेय च 50 फीसद दे बाद्दे गी बी मंजूरी दित्ती गेई। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गुलमर्ग च खेलो इंडिया विंटर गेम्स दे चौथे संस्करण दा उद्घाटन कीता। 20 राज्यें थमां तकरीबन 1000 खिडारी लै करदे न हिस्सा। उपराज्यपाल होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च जम्मू कश्मीर च खेड्डें दा इक नमां दौर शुरू। उ'नें खिडारियें गी जम्मू कश्मीर दी खातर तवज्जो दा लाह् ठुआने लेई आखेआ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। केंद्र सरकार ने 2021-22 थमां 2025-26 दी अवधि दौरान लगभग 1180 करोड़ रपेऽ दी कुल लागत आह्ली महिलाएं दी सुरक्षा सरबंधी योजनाएं गी जारी रक्खने दे गृह मंत्रालय दे प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् फैसला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अध्यक्षता च होई दी केंद्रीय मंत्रिमंडल दी बैठक च लैता गेआ। बैठक मगरा मीडिया गी संबोधित करदे होई सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे इसदे तैह्त 24 घैंटे चलने आह्ली इमरजेंसी हैल्पलाइन सेवा 112 गी बधाया जाग। उ'नें इब्बी दस्सेआ जे वैज्ञानिक ते समयबद्ध जांच आस्तै पुणे, चंडीगढ़, कोलकाता, दिल्ली, कामरूप ते भोपाल च छे साइबर फोरेंसिक विज्ञान प्रयोगशाला कायम कीतियां जा करदियां न। भारतीय चुनां आयोग दो उच्च स्तरीय सुरक्षा जायजा बैठकां लाने दे कन्नो-कन्नी जम्मू कश्मीर दे सियासी पार्टिएं ते सरबंधी धड़ें कन्नै बैठक लाग तां जे अप्रैल मई म्हीने होने आह्ले लोकसभा चुनाएं पूरी चाल्ली सुरक्षित, रमानदारी आह्ले ते व्यवस्थित ढंगै सिर करोआना यकीनी बनी सकै। चुनां आयोग सारे डिप्टी कमिशनरें कन्नै बैठक लाग, ओह् जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति दा बी जायजा लैग। आयोग दा मुक्ख सचिव अटल डुल्लू ते पुलस महानिदेशक आर आर स्वैन हुंदे कन्नै बी बैठक लाने दा कार्यक्रम ऐ। एह् दल सारी राष्ट्रीय ते क्षेत्रीय पार्टिएं दे सीनियर नेताएं ते होरनें सरबंधी धड़ें कन्नै बैठक करोग। चुनां आयोग 12 ते 13 मार्च गी जम्मू कश्मीर दा दौरा लाग ते ओह्दे मगरा गै लोकसभा चुनाएं दी घोशणा होने दी मेद कीती जा करदी ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अंतर्राष्ट्रीय समुदाय थमां सामूहिक तौर पर शांति दा आह्वान कीता। विशाखापत्तनम च नौसेना दे अभ्यास मिलन दे 12वें संस्करण दा औपचारिक उद्घाटन कल रक्षा मंत्री होरें कीता। राजनाथ सिंह होरें इस गल्ला पर जोर दित्ता जे सशस्त्र बल युद्ध दा संचालन करने दे कन्नो-कन्नी शांति ते अच्छी व्यवस्था बनाई रक्खने च दोहरी भूमिका निभांदे न। उनें इस गल्ला पर बी जोर दित्ता जे अंतर्राष्ट्रीय नौसैनिक अभ्यास मित्र मुल्खें बश्कार दोस्ती, समझ, सैह्योग ते आपसी सैन्य संचालन गी बढ़ावा देने आस्तै महत्वपूर्ण व्यवस्था दे तौर पर उब्भरेआ ऐ। रक्षा मंत्री होरें मिलन 2024 दी महासागरें ते प्हाड़ें दे अलावा इसी बक्खरा ते लोड़चदा भाईचारा बनाने दा इक जतन बी दस्सेआ। साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अध्यक्षता च इक राष्ट्र इक चुनां बारै कायम कीती गेदी उच्च सतह दी समिति नै कल नमीं दिल्ली च बैठक कीती। मुल्ख भरै च इक्कै बेल्लै चुनां करोआने सरबंधी मामलें पर चर्चा ते सुझाएं लेई इस कमेटी दा गठन कीता गेदा ऐ। गृह मंत्री अमित शाह, राज्यसभा च विपक्ष दे साबका नेता गुलाम नबी आजाद, 15वें माली आयोग दे साबका अध्यक्ष एन के सिंह, लोकसभा दे साबका महासचिव डाक्टर सुभाष सी कश्यप ते सतर्कता आयोग दे साबका अध्यक्ष संजय कोठारी बैठक च मौजूद हे। बैठक दौरान उच्च स्तरीय समिति नै इस विशे कन्नै जुड़ी दी बक्ख-बक्ख गतिविधिएं दी समीक्षा कीती। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च होई दी प्रशासनिक परिषद दी बैठक च सहायक कर्मचारिएं ते बुनियादी ढांचे दे कन्नो-कन्नी नशीले पदार्थें दी रोकथाम सरबंधी कानून, एनडीपीएस अधिनियम तैह्त अपराधें दी सुनवाई आस्तै ओह्दे कन्नै पंज खास अदालतें दे निर्माण गी मंजूरी दित्ती गेई ऐ। अनंतनाग, बारामूला, जम्मू, पुलवामा ते श्रीनगर जिलें च एह् खास अदालतां होङन। बैठक च उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर, मुक्ख सचिव अटल डुल्लू, प्रधान सचिव मनदीप के भंडारी होर बी मौजूद हे। बैठक च नीम डाक्टरी अमले दी पढ़ाई करने आह्ले ते उनेंगी सिखलाई देने आह्ले संस्थानें च खाली पेदी असामियें गी पुर करने गी बी मंजूरी दित्ती गेई। प्रशासनिक काउंसल नै रहबरे खेल ते फिजिकल एजुकेशन अध्यापकें दे मानदेय च 50 फीसद बाद्दे गी बी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल गुलमर्ग च स्याले आह्ली खेड्डें खेलो इंडिया विंटर गेम्स दे चौथे संस्करण दा औपचारिक रूपै नै उद्घाटन कीता। इस मौके पर युवा मामलें ते खेड्डें सरबंधी केंद्रीय राज्य मंत्री नितेश प्रमाणिक बी उत्थै मौजूद हे। 5 ध्याड़े चलने आले इस आयोजन च मुल्खै दे 20 बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें थमां तकरीबन 1000 खडारी हिस्सा लैंगन। खेलो इंडिया विंटर गेम्स च बर्फू दे प्हाड़ चढ़ना, स्कीइंग, नार्डिक स्कीइंग ते अल्पाइन स्कीइंग जनेही खेड्ढां मुक्ख आकर्षण न। इस मौके पर बोलदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च जम्मू कश्मीर च खेड्ढें दा इक नमां दौर शुरू होआ ऐ। उनें आखेआ जे इनें आयोजनें कन्नै हिस्सा लैने लेई नौजवानें च खेड्ढें दी भावना च बाद्दा होग। खडारियें दा स्वागत करदे होई उनें आखेआ जे खेलो इंडिया गेम्स जनेह् बड़े आयोजन कन्नै खडारियें गी राश्ट्री ते अंतर्राश्ट्री स्तर उप्पर अपनी समर्थ साबत करने दा मौका थ्होंदा ऐ। राज्यमंत्री प्रमाणिक होरें इस मौके पर आखेआ जे इस आयोजन कन्नै कश्मीर दे विकासशील इतिहास च इक नमां ध्याऽ जुड़ेआ ऐ। इस दौरान उनें हिस्सा लैने आले खडारियें गी बेहतरीन प्रदर्शन करने लेई प्रोत्साहित बी कीता। उद्घाटन सत्र दौरान युवा मामलें ते खेड्ढें सरबंधी केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर हुंदा खडारियें गी प्रोत्साहित करने लेई इक वीडियो सनेहा बी दस्सेआ गेआ। श्रम आयुक्त चरणदीप सिंह होरें श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई त्यारियें दा जायजा लैने आस्तै मैह्कमे दे अधिकारियें कन्नै इक बैठक लाई। इस दौरान सरबंधी पैह्लुएं पर व्यापक विचार विमर्श कीता गेआ। घोड़े, पिट्ठू, पालकी आह्ले बगैरा दे पंजीकरण पर बी चर्चा होई। एह् लोक श्री अमरनाथ जी दी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं गी दौनें बालताल ते पैहलगाम आह्ले रस्ते पर सुविधा उपलब्ध करोआंदे न। श्रम आयुक्त होरें श्रम मैह्कमे दे अफसरें गी आखेआ जे ओह् इनें सभनें दे पंजीकरण आह्ले कम्में दी रफ्तार गी बधान ते इसी समें सिर पूरा करन तां जे इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी यात्रा सुचारू ढंगै सिर होई सकै। माली मैह्कमे दे प्रधान सचिव संतोष दत्तात्रेय वैद्य होरें कल रजौरी जिले दे मोगला ब्लाक च लोकें तगर पुज्ज बनाने आह्ले इक आउटरीच कैंप दी अध्यक्षता कीती। इस मौके पर रजौरी दे डिप्टी कमिशनर ओम प्रकाश भगत ते बक्ख-बक्ख मैह्कमें दे वरिष्ठ अधिकारी बी उत्थै मजूद हे। इस कैंप च मोगला ते आले-दुआले दे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें अपनी दिक्कत परेशानियें गी उजागर कीता ते इंदा तौले शा तौले नबेड़ा करने दी मंग कीती। इस कार्यक्रम गी संबोधित करदे होई प्रधान सचिव होरें आखेआ जे इनें सार्वजनिक आउटरीच कैंपें दा मुक्ख मकसद लोकें ते सरकार बश्कार बित्थ गी पुरने दा ऐ। एह् कैंप लोकें कन्नै सिद्दे तौर पर गल्लबात करने लेई इक मंच दे तौर पर कम्म करदे न, तां जे उंदी दिक्कत परेशानियें गी सुनेआ जा ते बक्ख-बक्ख सरकारी योजनाएं ते पैह्लकदमियें बारै लोकें दी प्रतिक्रियां बी हासल कीतियां जाई सकन। प्रधान सचिव होरें लोकें गी भरोसा दोआया जे उंदी चिंताएं उप्पर विचार कीता जाग ते असरदार ढंगै कन्नै ते समें सिर उंदे नबेड़े लेई बनकदी कार्रवाई बी कीती जाग। केंद्री राई-बाई मंत्री अर्जुन मुंडा होरें आखेआ ऐ जे सरकार प्रदर्शनकारी करसानें कन्नै घट्टोघट्ट समर्थन मुल्ल, पराली ते एफआईआर सनें सभनें मुद्दें पर चर्चा लेई त्यार ऐ। सोशल मीडिया पोस्ट च मुंडा होरें करसान नेताएं गी पंजमें दौर दी गल्लबात लेई साद्दा दित्ता। उनें प्रदर्शनकारियें थमां शांति बनाई रक्खने दी अपील कीती। केंद्र नै करसानें दे विरोध प्रदर्शन दे मद्देनज़र पंजाब सरकार गी कनून व्यवस्था बनाई रक्खने लेई आखेआ ऐ। सूत्रें मुजब, केंद्री गृह मंत्रालय नै इस सरबंधै च राज्य सरकार गी परामर्श जारी कीता ऐ। समाज कल्याण मैह्कमे दियां आयुक्त सचिव शीतल नंदा होरें कल जम्मू कश्मीर च प्हाड़ी बोलने आह्ले समुदाय दी सशक्त बनाने दे मकसद कन्नै कीती गेदी पैह्लकदमी दी इक श्रृंखला दी शुरुआत कीती। शीतल नंदा होरें प्हाड़ी बोलने आह्ले लोकें दी समृद्ध विरासत ते जीवंत संस्कृति गी प्रदर्शित करने लेई समर्पित इक कैलेंडर ते ब्रोशर दा अनावरण कीता। उनें इक जियो लोकेशन नक्शा बी जारी कीता, जेह्दे च पूरे प्रदेश दे सभनें प्हाड़ी होस्टलें गी टकोह्दा करियै दस्सेआ गेआ ऐ। एह् नक्शा प्हाड़ी होस्टलें दी स्हूलतें बारै जानकारी दिंदा ऐ, जेह्दे कन्नै प्हाड़ी विद्यार्थियें ते बसनीकें दी मदाद होग। इस मौके पर बोलदे होई शीतल नंदा होरें जम्मू कश्मीर प्रदेश च इकजुटता, बन्न-सबन्नता ते समावेशी विकास गी बढ़ावा देने दी इस चाल्ली दी पैह्लकदमियें दे म्हत्तवै पर लोऽ पाई। अंतर्राश्ट्री मातृभाशा ध्याड़े दे मौके पर सरकारी डिग्री कालेज मढ़ दे डोगरी विभाग आसेआ डोगरी कविता पाठ दा आयोजन कीता गेआ, तां जे विद्यार्थियें गी मातृभाशा दे म्हत्तवै बारै ते इसदी सांस्कृतिक समृद्धि बारै जानकारी दित्ती जाई सकै। इस कार्यक्रम दा विशे हा बहुभाशी शिक्षा अंतरपीढ़ी सिखलाई दा इक स्तंभ ऐ। इस मौके पर कालेज दे प्रिंसिपल प्रोफेसर डाक्टर राकेश कुमार कौल होर मुक्ख परौह्ने हे। उनें इस ध्याड़े गी मनाने आह्ले सभनें अध्यापकें ते विद्यार्थियें गी शुभकामनां दित्तियां ते आखेआ जे भाशा ज्ञान दा आदान-प्रदान करने, इतिहास ते यादें गी सांझा करने दी पूरी ते बरोबर भागीदारी लेई बड़ी मती जरूरी न। डोगरी भाशा दे सभनें विद्यार्थियें जम्मू संस्कृति ते डोगरी बारै विचारजोग कविता पेश कीतियां। अखीरी च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्र सरकार ने महिलाएं सरबंधी सुरक्षा योजना गी ब'रे 2025-26 तगर जारी रक्खने दा फैसला कीता ऐ। संसदीय चुनाएं लेई सुरक्षा स्थिति दा जायजा लैने आस्तै 12 ते 13 मार्च गी चुनां आयोग जम्मू कश्मीर दा दौरा करोग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लोकतांत्रिक ते नियमें आधारित विश्व व्यवस्था दे इस युगै च अंतर्राष्ट्रीय समुदाय थमां सामूहिक तौर पर शांति दा आह्वान कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च प्रशासनिक परिषद दी नशीले पदार्थें दी रोकथाम सरबंधी कानून, एनडीपीएस, अधिनियम तैह्त अपराधें दी सुनवाई आस्तै पंज खास अदालतें दे निर्माण गी मंजूरी दित्ती गेई। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गुलमर्ग च खेलो इंडिया विंटर गेम्स दे चौथे संस्करण दा उद्घाटन कीता। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।